प्यारे आयो आबा और भाई बहन मन, आज कर आदिवासिया पवित्र बाइबल पाठ में राउर मन के स्वागत जनात हो। आजकर सुसमाचार संत मार्कुस अध्याय 3 वचन संख्या 20 और 21। पाठ कर मूल वाक्य पवित्र आत्मा नी तो शैतान कर आत्मा। चला हमें पाठ सुनबोई। ताले उ घर अलग और इतना भीड़ जमा हो गेलक कि यीशु और चेला मन के रोटी खाए के ले हो फुर्सत नी रहे। जे बेरा यीशु कर कुटुम्ब ई सुनलाई तो उमान उके जबरदस्ती ले जाए ले निकल लाई, काले कि अब दिन मन कहत रहा कि उके अपन होश हो नी रह गेलक। आमेन। मधुर वचन प्रभु के जीवन देवेला, मीठा वचन